अहम ख़बर अवां सां शेयर कंदासीं। मंसूराबाद खां अवां खे ॿुधाईंदासीं त कोयले जी खाण में दबियल टिनि पोरियतुनि जा लाश 9 ॾींहनि बाद हथ कया विया आहिनि। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। मंसूराबाद खां अवां खे ॿुधाईंदासीं कोयले जी खाण में दबियल टिनि पोरियतुनि जा लाश 9 ॾींहं गुज़रण बावजूद अवां खे ॿुधायूं पिया त 9 ॾींहनि खां पोइ लाश हथ कया विया आहिनि। खाण मां लाश ॿाहिरि कढण लाइ पोरियतुनि पारां पंहिंजी मदद पाण तहत रेस्क्यू अमल बि जारी आहे। मंसूराबाद खां ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। कोयले जी खाण में दबियल टिनि पोरियतुनि जा लाश 9 ॾींहनि बाद हथ कया विया आहिनि। खाण मां लाश ॿाहिरि कढण लाइ पोरियतुनि पारां पंहिंजी मदद पाण तहत रेस्क्यू अमल जारी आहे। अवां खे ॿुधाईंदासीं त सिंध लाखड़ा कोयला कंपनी जी खाण में 9 ॾींहं अॻु खोटाई दौरान खलील पठान, समी पठान ऐं हामिद पठान दबिजी विया हुआ, जिन खे 9 ॾींहं गुज़री विया। अॼु संदन लाश हथ कया विया आहिनि, जॾहिं त खाण मां लाश ॿाहिरि कढण लाइ पोरियतुनि पारां पंहिंजी मदद पाण तहत रेस्क्यू अमल जारी आहे। मंसूराबाद खां इहा ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। कोयले जी खाण में दबियल टिनि पोरियतुनि जा लाश 9 ॾींहनि बाद हथ कया विया आहिनि। खाण मां लाश ॿाहिरि कढण लाइ पोरियतुनि पारां पंहिंजी मदद पाण तहत रेस्क्यू अमल जारी आहे। सिंध लाखड़ा कोयला कंपनी जी खाण में 9 ॾींहं अॻु खोटाई दौरान खलील पठान, समी पठान ऐं हामिद पठान दबिजी विया हुआ।